कृष्णा की तरफ से यूट्यूब चैनल प्रेम का जीवन में हार्दिक स्वागत पर हार्दिक अभिनंदन बा। पहले वीडियो में प्यार देने के बहुत बहुत धन्यवाद। एक भोजपुरी में श्रृंगार से उत्पन्न होके एक जन के शादी भइल है, विदेश से कमाते रहे। विदेश में कमा के जब अइले बहुत दिन के बाद सलहन भइल, समय मिलल बहुत ज्यादा। दोनों आदमी एक संग बैठल लोग। पत्नी कहली वह बहुत पैसा कमाईनी, आज ले रुआ प्यार करे ना आए। यही पर कहने जे देखा, अगर हम नहीं जाना तो तू ही बता दो। वो अपना मन के बात क्या पूछा है। प्यार कैसे होला, प्यार कैसे होला, प्यार कैसे होला, प्यार कैसे होला, बता दे प्यारी जान, प्यार कैसे होला, बता दे प्यारी जान, प्यार कैसे होला, प्यार कैसे होला, प्यार कैसे होला, प्यार कैसे होला, अपनों से लुगावा नाराज कैसे होला, अपनों से लुगावा नाराज कैसे होला। सबसे पहले कहते नहीं कहीं सीखनी न केहू सिखावल, तब कैसे जानब हम प्यार के लगावल। एक बार कहली जौन कहे के बाद तब कहीं छेड़ी मत, बात बना के हमरा के घेरी मत। भीतर के बात भीतर ये मत रखी, घाव हो जाई। दिल के बात है, दिल से कहीं मुंह फेरी मत। अरे नहीं हम सीखनी न केहू सिखावल, अब कैसे जानब हम प्यार के लगावल। सच सच बात कहीं हो, सच सच बात कहीं पानी भोला भाला, बता दे प्यारी जान, प्यार कैसे होला, बता दे प्यारी जान, प्यार कैसे होला। बरसात के बतिया याद आई कहले कि बरसात के मौसम में बरखा बरसत होके, आधी रात होके, रुपया हवा चलत होके, पानी के फुहारा अगर खिड़की से अंदर आवत होके, हमारा मन पड़ता का स्थिति होला। कहिए तना प्यार है कैसे कहले
साथ के बतिया आधी आधी रतिया अंग अंग सिहर जब मेरी करवटिया। ये बड़का करे एक ही सुनी ना बात के बुझी ना, अब तो पल ढाकल हम कैसे करें। एक बात सिर्फ अखिया में देख के बात बुझी ना। परेशान के बतिया आधी आधी रतिया अंग अंग सिहर जब मेरी करवटिया। मनवा बेचैन होके मनवा बेचैन होके तो से पूछे लगा बताओ ये प्यारी जान प्यार कैसे होला। बताओ ये प्यारी जान प्यार कैसे होला। कहले जब विदेश में कमात रही उगरे के बात याद आता कहे तना प्यार है उगरे के तना कह जाला का कहले। जब हम करत रही विदेश में कमाई विदेश में कमाई मनवा पे चैन आवे रतिया उमाई। क्या कहली सिखावला से केहू सीखी ना सिखावला से केहू सीखी ना बात बनावला से केहू बकी ना। इतना बात बनाए हम खुले आला नहीं सिखावला से केहू सीखी ना बात बनावला से केहू बकी ना। आपन था की जियान मत करी आपन था की जियान मत करी। कि प्रेम है प्रेम से आ जाई कि प्रेम है प्रेम से आ जाई। बस एक बार हमारा भी प्यार से बैठ के देखी ना। जब हम करते रही विदेश में कमाई मनवा पे चैन आवे रतिया उमाई। अंत में ऐसा बात कह रहे कबो कबो भीतर से कबो कबो भीतर से हो कबो कबो भीतर से कुछ होला। तब बता दे प्यारी जान प्यार कैसे होला। बता दे प्यारी जान प्यार कैसे होला। प्यार कैसे होला प्यार कैसे होला प्यार कैसे होला। अपनों से लोगवा नाराज कैसे होला। अपनों से लोगवा नाराज कैसे होला। बता दे प्यारी जान प्यार कैसे होला। बता दे प्यारी जान प्यार कैसे होला। बता दे प्यारी जान प्यार कैसे होला। वीडियो देखने का बहुत बहुत धन्यवाद।
अगर वीडियो पसंद आए लोग के अच्छा लगा के अगर लाइक करब, शेयर करब, अपने साथ समाज में सब्सक्राइब करब। बहुत बहुत धन्यवाद। प्यार बनौले रखें।